जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। तो संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके, तो संगवारी हो, जैसे कि अभी बारिश के मौसम है और बारिश के मौसम में कुछ ना कुछ गरम गरम खाए के मन सबके ही होथे, जैसे होगे भजिया, बड़ा। तो आज मैं आप मन बर भी सब ला देखते हुए लेके आऊँ बड़ा के रेसिपी, जो कि बहुत ही आसान विधि के साथ बना के तैयार करे हूँ। आओ फिर हमर आज के स्वाद ला शुरू करथन। अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगथे त वीडियो ला लाइक और शेयर जरूर कर दो। चलो फिर शुरू करथन। तो संगवारी हो, ये बड़ा दिखे में जितना ज्यादा स्वादिष्ट दिखत हे, उतना ही ज्यादा खाए में भी स्वादिष्ट हवे। संगे संग में ये स्वास्थ्य के लिए भी बहुत बढ़िया है, काबर कि एमे मैं प्रयोग करे हवं हरा वाली मूंग के, जो कि प्रोटीन से भरपूर होथे, आप मन ला तो पता ही है। तो ये बड़ा ला आप मन ह जब कभी भी मन हे ना, बना के खा सकत हव। तो एकरा मैं एक कटोरी ले हूँ भीगे हुए मूंग, ये देख सकत हव, एकदम छोटे-छोटे वाले देसी मूंग है संगवारी हो। एमे बहुत बड़े-बड़े साइज के भी मूंग आथे। तो एकरा मैं हा हरा वाले मूंग जो भिगो के ले हूँ, आप मन चाहो तो जो अंकुरित मूंग है ओला भी ले सकत हव। अब का करना है, आप मन मिक्सी के प्रयोग ले सकत हव या फिर कुटनी म एला दरदरा कूट सकत हव। तो मैं हा कुटनी म कूटत हूँ, आधा-आधा कूटबो, काबर कि ज्यादा होथे तो गिर जही। तो देख सकत हव संगवारी हो, एला हमला का करना है, बस हल्का-हल्का मैं हा एकरा कूटत हूँ, एकदम हल्का-हल्का से देख सकत हव, दबा के एला लेत हूँ। एकर से होही का, जो हमर मूंग है ना साबुत है, वो दो से तीन टुकड़ा म बंट जाही और एकर बड़ा एकदम कुरकुरा बन के तैयार होही। आप मन ए बात के ध्यान जरूर से दो कि मैं बहुत ज्यादा पीसत नहीं हूँ और नहीं बहुत ज्यादा एकर पेस्ट बनात हूँ, हल्का एला बस कूटत हूँ ताकि ये हा थोड़ा दरदरा नुमा हो जाए, बस साबुत है वो अलग-अलग हो जाए, बस अतना ही हमला एला करना है। तो ये देखो संगवारी हो, ये तैयार है, बढ़िया से मैं ह तैयार कर ले हूँ कूट के। और बस ऐसे ही आप मन ला जो है लेना है। अगर आप मन मिक्सी में भी चलात हो तो ये बात के ध्यान दो कि बिल्कुल एकर पेस्ट झन बनाहू आप मन, बस हल्का-हल्का ही एला दरदरा से चलाहू। तो मिक्सी में कई बार का होथे, पानी छोड़ देथे जब हम ह पीसथन, तो आप मन कोशिश करो कि एला कुटनी होए या फिर ऐसे ही सिलबट्टा होए तो ओमे आप मन थोड़ा दरदरा नुमा एला पीस लेव। ऐसे ही सब ला जो है थोड़ा से दरदरा नुमा पीस के तैयार करबो। तो ये देख सकत हो आप मन ह, हमर मूंग तैयार है बड़ा बर, बिल्कुल ऐसे ही चाहिए। कुछ मूंग खड़ा भी है, कुछ मूंग थोड़ा ज्यादा पिसा है, कुछ मूंग आधा है, तो ऐसे ही हमला चाहिए। तो चलो फिर संगवारी हो, जितना मात्रा में बनाना है आप मन उतना मात्रा में बना सकत हो। मैं एक कटोरी मूंग के बनात हूँ। एमे जाही स्वाद के हिसाब से नमक, थोड़ा से मिर्ची पाउडर, 1 चम्मच के आसपास धनिया पाउडर, कूटे हुए धनिया, धनिया ला कूट के लेना है आप मन ला। ओकर बाद डालना है एमे हरा धनिया के पत्ती। एकरा मैं हा प्याज ले हूँ, दो प्याज ला बारीक काट ले हूँ छोटे साइज के, बड़े साइज के एक प्याज आप मन डाल दो, बड़े साइज के जो है ओला बारीक काट के। एकरा डालना है आप मन ला हरी मिर्च, दो हरी मिर्च ला बारीक काट के डाले हूँ, या फिर स्वाद के हिसाब से। एकरा कढ़ी पत्ता है, मीठा पत्ती, ओला मैं डाल देता हूँ। मीठा पत्ती आप मन तोड़ के या काट के भी डाल सकत हव। एमे जाही आधा कटोरी बेसन अउ आधा कटोरी के आसपास ही चावल के आटा। चावल के आटा कुरकुरापन ला बरकरार रखथे संगवारी हो, एकर सेती मैं जरूर से डालता हूँ। अगर आप मन खाली बेसन के बनाना चाहत हो तो खाली बेसन के भी आप मन बना सकत हो। अब हमला का करना है, एला अच्छा से मिला देना है। ये देखव आप मन ह, जितना हो सके पहले मिलाए के कोशिश करना है, ओकर बाद ही हमला पानी के प्रयोग करना है। तो ये देखो, बहुत ही हल्का पानी, लगभग आधा कप के आसपास ही पानी मोला लगिस होही, उतना पानी में ये सना के तैयार होगे। आधा कप से भी कम पानी आप मन ला प्रयोग में लगही। तो ये देखो संगवारी हो, बढ़िया से मैं ह एला मिक्स कर देत हूँ। अउ एला ऐसे हमला सानना है कि जब हम एला बड़ा के आकार देना तो आसानी से बड़ा के आकार में आ जाए अउ बंधा जाए। बस अतकी ही हमला एला सानना है, अतकी ही पानी के प्रयोग एमा करना है, बहुत ज्यादा पानी नहीं डालना है। तो ये देखो, एकदम मस्त ये मिल गए है, अच्छा से ये हो चुके हैं, जैसे कि आप मन ला दिखत होही। तो बस अतकी ही हमला चाहिए। जब ये ऐसे आए हो जाही ना, ओकर बाद ही आप मन ला एकर बड़ा बना के तैयार करना है। तो चलो फिर संगवारी हो, एला अच्छा से मिला देथन ताकि सब मसाला अच्छा से मिल जाए सब जगह। और जब ये बिल्कुल ऐसे हो जाही ना, ओकर बाद ही आप मन ला एकर बड़ा के आकार देना है। वैसे तो आप मन देखत हो, बड़ा हमन घर में बनाथन एकदम चौड़ा चौड़ा वाले, अउ बाहर में जो मिलथे वो थोड़ा से गोल नुमा होथे। तो ओला कैसे बनाए जाथे, बहुत झन मन मोला कमेंट भी करे रहिस हे। त ओ बड़ा ला बनाना बहुत ही आसान है। आप मन ला जितना बड़े भी बड़ा बनाना है, ओला ऐसे गोल कर लो और बीच में, हथेली के बीच में एकदम रख के ना, ओला थोड़ा से आप मन दबाओ, तो ये ऐसे ना बीच से थोड़ा से मोटा और किनारे किनारे से थोड़ा से पतला, एकदम गोल नुमा शेप ऐसे वाला जो है बड़ा बन के तैयार हो जाथे। बहुत ही आसान है, आप मन यही तरीका से बना के तैयार कर सकते हो सब बड़ा ला। या फिर जैसे हमन नॉर्मल घर में बनाथन, वो बड़ा भी आप मन बना सकत हो। ओकर बर भी हमला जितना बड़े बड़ा बनाना है, उतना बड़े आप मन लोई लेव और ओकर बाद एला ऐसे चपटा कर दो। तो ये नॉर्मल बड़ा बन गे, अउ ये जो होटल में अधिकतर मिलथे, वो वाले बड़ा बन गे। तो चलो फिर संगवारी हो, तेल म तल लेथन। एकर मैं बड़ा बना के तैयार कर डरे हूँ। अब आप मन ला जब बड़ा तलहू, तो ये बात के ध्यान रखना कि बहुत ज़्यादा तेज गरम तेल म नहीं तलना है। शुरुआत म तेज ही गरम हे तेल ह, ओकर बाद फिर आप मन ला कम कर देना है। और कम गरम में ही आप मन ला, कहे के मतलब मीडियम आंच में ही आप मन ला तल के तैयार करना है। एकर से होही का, बड़ा अंदर तक अच्छा से सिकही, अउ एकदम कुरकुरा वाले बड़ा बन के तैयार होही। बड़ा खाए में तभी मजा आथे जब एकदम कुरकुरा होथे। तो ये देखव आप मन ह, उलट पुलट के एकदम ललियात ला आप मन ला एला सेक लेना है। सही म संगवारी हो, बारिश के मौसम हे, अउ ऐसे बड़ा मिल जाए तो मजा ही आ जाथे। संगे संग म टमाटर की चटनी बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। मूंग के बड़ा, मूंग एड़ी मोला तो बहुत ज़्यादा पसंद है। तो आप मन भी ए तरीका से एक बार बना के देखो, या का आप मन ए तरीका से बनाए हो, येला मोला कमेंट करके जरूर से बताओ। अगर हाँ, आप मन बर मूंग दाल हे, अगर मूंग दाल हे तो आप मन ओला लगभग 10-15 मिनट पहले ही भिगो दे, बहुत जल्दी मूंग दाल भीग जाथे। अउ सेम इही तरीका से आप मन ओकर भी बड़ा बना के तैयार कर सकत हो। मूंग दाल ला कूटे के जरूरत नहीं है, डायरेक्ट ही आप मन बेसन अउ आटा म सान सकत हो, चावल के आटा म, अउ इही तरीका से आप मन ओकर बड़ा बना सकत हो। बहुत झन कर साबुत मूंग नहीं रहय, मूंग दाल रहिथे, तो ओकर मन बर रहिस हे, अउ एकदम झटपट भी बन जथे। जैसे कि हमला मूंग ला रात भर भिगोए लगिस हे, आप मन ओला 5-10 मिनट पहले भिगा दू ना, तो वो बन के तैयार हो जाही बहुत जल्दी, काबर कि मूंग दाल जो है भीग जथे। सेम इही तरीका से दूसरा बार में डाल दे हूँ। अब ये देखो, ये हमर बड़ा ह बढ़िया से तला गे, यहू ला वैसे ही निकाल देबो। बहुत ही ज़्यादा कुरकुरा बन के तैयार होए संगवारी हो ये बड़ा ह। आप मन ला जितना ज़्यादा सेकना है, उतना आप मन सेक सकत हो। बहुत झन मन थोड़ा कम पसंद करथे, कहे के मतलब थोड़ा कम कुरकुरा पसंद करथे, तो मन हल्का में निकाल सकथे। मैं थोड़ा अच्छा खासा एला सेके हूँ, ताकि एकदम अच्छा कुरकुरा हो जाए। तो ये देखो, अब मैं निकाल लेता हूँ। अब हमर बड़ा एकरा बन के तैयार हो गए है। तो चलो फिर संगवारी हो, परोस देथन। ये गरम गरम मूंग दाल के बड़ा बने हे। अगर आप मन एमे कोई अउ चीज डालथव या आप मन कोन तरीका से बनाथव, एला भी मोला कमेंट करके बताओ, ताकि आप मन के विधि ला भी मैं सीख सकूँ अउ मैं आप मन के बीच में शेयर कर सकूँ। ये कहीं से देखे हुए वीडियो बिल्कुल नो हरे संगवारी हो, ये मोर तरीका है। मैं आप मन के बीच ये तरीका से सोचे हूँ, आप मन के बीच लेके आऊँ। वैसे हमन घर में बनाते रहिथन, आप मन भी बनाओ, खाओ अउ जरूर से बताओ कि आप मन ला कैसे लगिस एकर स्वाद। वैसे स्वाद आप मन ला बहुत पसंद आई। एमे जो हम फर वाले धनिया, सूखा वाले धनिया के प्रयोग करेन, ओकर स्वाद बहुत बढ़िया आथे, ओकर मात्रा अपन बढ़ा भी सकत हव। तो ये देखो संगवारी हो, बारिश स्पेशल बन गए हे हमर एकरा बड़ा मूंग दाल के। तो एला आप मन कभी भी बना सकत हो, कोई भी त्योहार बार या कभी भी खाए के इच्छा है, तब भी आप मन एला बना के तैयार कर सकत हो। आशा करता हूँ संगवारी हो, आज के ये स्वाद आप मन ला पसंद आइस होही। आइस ना, त आप मन भी ए तरीका से बनाहू, खाहू, अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जरूर से शेयर करहू। तब मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक मोला दो विदा। नमस्कार।